देखी हई लालमी के खेती के तरह होखेला। एगो हई किसान बानी जौन की नदी के कगरी लालमी बोले रहनी है। देखी हमरो पैर धंसता। और देखी लालमी के तरह खेती होखेला। देखी हई लालमी जितना पियर पियर भाई पाकता भाई। देखी नदी के इज्जत धराल बा आ नदी अपन कटाव काटता। और एजा देखी लालमी यहाँ लोग बोले बाइन लो आ यही लालमी से यहाँ लोग 6 महीना जब सेवा करी लेनो तो यही से यहाँ लोग के 6 महीना तक भरण पोषण होला। और हम लालमी के क्षेत्र में हम जब से दियरा क्षेत्र में आईनी है धरातल पर जब आईनी है तो धरातल पर हम देखनी है कि देखी लो लालमी के तरह कटेला के तरह फरेला मिठापा के तरह लोग के चेक करम लो है। देखी लो यहाँ के लेके आवत तनी एगो लालमी फोड़ के का जी अभी लालमिया पूरा पाकल नहीं का अभी कांचे बा। देखी है कि गंगा जी कटाव अभी काटत तारी अभी लालमी कांचा बावे है। देखी अबे कोनो खास पाकल नहीं खे। और जेने भी रौरा देखाएम कैमरा घुमाएम ओने लालमी के खेती बावे। आ लालमी के जौन खेती बावे ई बहुत मशहूर है बिहार के नाम पर कहल जाला। और ये चंपारण के एगो बॉर्डर बावे जैसे कि बिहार बेतिया होखेला। बेतिया और कौन गोपालगंज के बीच में हम बानी पुल के पास बानी। ये पुल के पास में ये लालमी के खेती होखेला। ये लालमी के खेती में यहाँ लोग के कबो मुनाफा होखेला कबो लॉस जाला। और वो लोग हम बताओ तनी कि छोटा से पौधा से यहाँ लोग धीरे धीरे सीजे नहीं लो 6 महीना जब सीज के यहाँ लोग का बड़ा लेके आवे नहीं लो तब जाके तनी मुनी फर देला पाकेला तो जाला मार्केट में। कर पे जाला जी बजरिया में तो 10-12 रुपए किलो जाता है। जैसे 10 रुपए जाला आ 6 महीना रोज सेवा करे नी तब जाला। आ लौकी के अगर भाव देखल जाते 20 रुपया लौकी जाता। आ लौकी है दिया 15 रुपया 16 रुपया 1500 रुपये में जो लौकी दे देन लो। हाँ और ये 30 रुपये बिकाला 30 रुपया हो जाए बेचला लो पैकारी अधेयात फायदा बा लोग अधेयात फायदा बा। हाँ ना मेहनत कइलो ना कुछ कइलो अधेयात लेके चल गइलो। हाँ आ लालमिया मालिक के जैसे 10 रुपया ले जालो कर रुपया 10-12 ये जाता है लालमी के 10-12 रुपया लेके जाला लो कर रुपये उन्हें बेचला लो जी। वो 20-25 बचता 20-25 बेचला लो। रोरो तो चौपाल कहीं लगा के आराम से बेच सको तो नहीं है। हाँ तो बेचबा करबा दोसर कौन उपाय बा दोसर कौन उपाय बा यानी कि लॉस लागल बा तो सोचतनी कि वही तरह बेच के कुछ निकालल जा। हाँ देखी कि मतलब ये लालमी का हम खेती में रहनी हो और लोग का मौरी सब देखाएम लौकी के भी के तरह फसल होखेला। लौकी भी के तरह कितना संघर्ष से होखेला। जौन लौकी रोरा लो 1 घंटा में बना के बड़ा बड़ा खा जानी लो एकदम खा के अपन भरण पोषण करे ओकरो बारे में हम बताएं। और हमारा साथे झगड़ू मुखिया जी बानी और यहाँ के लौकी के खेत बाबा देखी लो लौकी यहाँ के नदी के किनारे बोले बानी और बड़ी मेहनत लगा के यहाँ के लौकी के बोले बानी। जौन की लौकी लो के घरे जाला तो मतलब कहल जाला कि 1 दिन में सब्जी उब्जी बना कर 1-8 घंटा में खा हो जानी। आ कितना ही में संघर्ष बा कितना ही मेहनत बा इहे समझाने का जी कितना दिन एकर सेवा हुआ कइल जाला 6 महीना सेवा कइल जाला 6 महीना तक लौकिया के सेवा कइल जाला पानी दहल जाला एकरा में चिरवा दियाला पानी पटवल जाला। ओकरा बाद बढ़ला तो मशीन से ओकरा बाद पानी हमन के दियाला। ओकरा बाद लती ओने फेराला एने फेराला जाना लगा के लती एने फेराला ओने फेराला। हां दुगो रहला तो एगो नहीं बना। अच्छा एने ओने होला झामड़ा उमड़ा या कुछ ना कुछ ना लगे एमे खाली खरई काट के बिछावल जाला। आ खरई काट के कब बिछावल जाला जी कि बिछावल जाला 2 हाथ के लतर हो जाला। देखी लो कि ई लौकी यहाँ के हो कइल बा का जी हेते साइज बा का ना भाई में कोनो छोटो बड़ो बा। हां ई कर पे भी के दे देनी लो आवेला लो तो शाह महाजन लो ई हमनी के 15 रुपए दे देनी शाह महाजन के 15 रुपए दे देनी। और देखी के देख एकरा के जूम क के और जौन साइज बावे साइज के यहाँ लो 15 रुपए में दे देनी लो या छोटो को या बड़ो को 15 रुपए में दिया। हाँ जोड़ो भी ना जाला ओकरा के बने मेंटेन कर दियाला। अच्छा जोड़ो की ना जाला यानी कि कोनो छोट होई कोनो बड़ होई तो ओकरा के तनी मेंटेन कर दियल जाला। मेंटेन कर दिया देखी लो ई झगरू जी रहनी है जे कि मतलब यहाँ के लौकी के खेत बा देखिए गोलकी लौकी बा आ एगो हने का तरबूजा बोले बाइन लो है देखाए में तरबूजा के भी हने खेती यहाँ के कइले बानी। और देखी लो है ई का जी तरबूजा ह ई कबले होई ई बट्टी ह और देखी लो एकर बट्टी के खेती यहाँ का कइले बानी। जौन की बट्टी अभी पाकल नहीं खे ना तो पाकल रही तो एकरा हम काट के देखती रो लो के कि कैसन लागेला कैसन स्वाद बावे। आई बटिया जी 1 कर पे बिकाला ई तो 20 रुपए किलो बिका जाला 20 रुपए किलो बिका जाला। आ ई के का होखेला खाइल जाला मीठ लागेला पूरा एकदम मीठ लागेला यानी कि तरबूजा जे तरह कहल जाला। हां हां देखी लो यहाँ के तरबूज और के खेती कइले बानी
लौकी आ तरबूजा कइले बानी हाँ आ घेवड़ा बा होने पूरी। अच्छा घेवड़ो बोले बा हाँ और थोड़ा सा के आ लालमी बा। यानी कि सीजनवा में कुछ कुछ एमे से आ जात होई। हाँ थोड़ा थोड़ा तो अभी हमारा तो 1 रुपया अभी नहीं के आई। सारा लोग जानता पूरा 100 आदमी बना 100 आदमी सब केहू कहता ये हिसाब ही थी गइल 10 गइल साफ है और लॉस चल गइल बा साफ लॉस साफ है एक डांडा टूट गइल हाँ जी। डाँडा हमार साफ टूट गइल बा। हाँ। साफ एकदम महीना में साफ एकदम जाता है। मेहरारू तब तो घर सेवा पानी ना करियन उतना का उतना कोई नहीं अब ना कोई नहीं लाठी से मारत नहीं खिनु। बारे थोड़ खिसी आता से घर है जी काहे तू अब कोई ओकरा से बढ़िया बाहर कमाई तो खइता अपन कोनो बात ना। बाहर कमाइती आराम से निश्चिंत होके। हाँ निश्चिंत से रह। मेहरारू खुश रहती लइको फैका खुश रहता सब आदमी को खिसियाता सारा सब लड़का फै। आता है। हाँ देखी लो यहाँ के झगरू मुखिया जी नाम है यहाँ के ये क्षेत्र में जाएम लो जब भी दियरा में आएम लो तो झगरू मुखिया जी के एक बार नाम जरूर लेम लो सबके यहाँ के जानता नाम से ना जी। जी हाँ नाम है मुखिया के चुनाव उनाव नहीं खिनु लड़ले ना हम मुखिया के ना हमके पदवी हुआ। पदवी हुए हो। देखी लो यहाँ के मुखिया जी हैं यहाँ के पदवी है यहाँ के ऐसा डांट टूटल बा कि यहाँ के उठे मान के नहीं कि अब आगे साल के का होई। कब आगे साल और शाह महाजन के केते रुपया दिया कब सब लोग तो दौड़ते बा का कोई जाई यही में अपन अब के तरह दिया मेहरारू मान ले खिसियाते बड़ी लइका खिसियाते बड़ा वही धीरे धीरे कमाई जाएगी ठीक हो जाए का कोई जाए दूसर कौन पाए बा। देखी लो कि मतलब यहाँ के एकदम नुकसान में बानी यहाँ के डांट टूट गइल बा और एजा से हमार प्रयास कैसन रहा तब तक